गेन। तोला समझ नइ आथे, जब खाना खाथन कहाथन त बाद में आबे। ले भाई, अबे सुनो रे सब, गणेश चतुर्थी ला मात्र 5-6 दिन बचे, अभी तक ना तुमन पंडाल के तैयारी करे हो, ना गणेश बुकिंग कराओ, यहाँ तक कि चंदा भी नहीं मांगे हो, का आदमी हरो बे तुमन? अबे तुमन अइसने काम करहू त गांव भर में हमर समिति के बेइज्जती हो जाही। होवन दे न, तब ऐसे भी हमर इज्जते कहाँ हे? अबे मोर के मतलब हमर जो इज्जत बचे वो भी चल दिही, कुछ नहीं करबो त। अबे जब मीटिंग रहिथे त ते खुद एमे राज नहीं, कहाँ जाथस? जब भी बुलाथन त खाली इहाँ हँव, उहाँ हँव कहिके बहाना बना देथस, अउ अइसने त लास्ट म भाषण देथस। अबे त मैं तुहर मन जैसे बेहड़वा बेरोजगार थोरे ना हरों बे, मोर बहुत अकन काम रहिथे, तुमन का जानहू बे साले हो। हाँ पता हे बेटा, का काम करथस तेला, हमला मत बता। साले ह सुबह ला उठ के बिना नहाए, बिना ब्रश करे गोल्लर मन कस गली गली घूमत रहिथे दिन भर। सही में रे, ये साला तार करा खबड़ा हरा रे। अबे तो कुछ नो रे, वो दिन तो ए टुरा अपन आइटा ला घुमात रहिस हे। हाँ सही में, माँ कसम। तबे सही में, तने एकर बाप ह देख डरिस, तन इतना मारिस ए टुरा ल, इतना मारिस हे कि उही मेर पैंट में मुत डरिस हे। अउ मुतरा। भइगे ना रे, भइगे, अब का पूरा गाँव वाला ल बता डरहू का बे? अतना बेइज्जती काफी हे। अबे सुनो, तुमन अब ना फालतू बात मत करो, जे काम बर आए हो ना, वो काम ला करो। वैसे हमन ए मेर काय करे बर आए हन रे? ए दे, एती पूरा पिक्चर खतम हो गे, ए टुरा ल अभी तक के पता नहीं हे कि हीरो के आइटम कोन हे। चुप बे, साले लफड़ा नहीं तो। अबे, सब सुनो रे, ए साल हमर गणेश समिति के अध्यक्ष मैं बनहूँ। कोनो ला कोई दिक्कत परेशानी होही त बता दे पहिली ले। मोला हे बे दिक्कत। तोला का दिक्कत हे रे? अबे, हर साल अध्यक्ष मैं ही रहिथंव, ते ए साल भी मैं ही बनहूँ अध्यक्ष। अबे, ते ह ना पिछले साल पैसा के फुल घापला करे रहे, तेकर सेती ए साल तोला अध्यक्ष नहीं बनाय। हाँ रे, सही कहाथस, ए टुरा नहीं बने ए साल अध्यक्ष। पिछले साल बचे पैसा के फुल अपन आइटम ला घुमात रहिस, ओला मस्त मस्त खाना खवात रहिस हे। अउ हमन भी गे हन, हमू मन ला खवा दे भाई कहिके, त अपन आइटम के सामने में हमन ला आगे गरीब लोग बोल दिस। तेकर सेती मैं बहुत सोच समझ के विचार के एक ठो फैसला करे हूँ कि हमर अध्यक्ष सिर्फ एक आदमी बन सकथे। कोन ह बन सकथे रे? मैं ह बे, अउ कोन? चुपचाप रहो बे। ए साल के अध्यक्ष सिर्फ मैं बनहूँ। साले 1 रुपया दे ना देवाय बर अध्यक्ष बनहूँ कहाथे। हमन कुछ भी कराथन ना भाई, त ए टुरा जेब से 1 रुपया नहीं निकले, खाली फोकट के हर समय देखत रहिथे, फोकट में निपट जाऊं कहिके। त ए साल तो दुहूँ कहात हों बे पैसा। तो सकल तो नहीं दिखत बेटा, पैसा देबे तैसे। अबे तुमन चुपचाप रहो रे, मैं बतात हूँ ए साल अध्यक्ष कोन बनही। कोन बनही रे? जे ह अपन दाई के लुगरा लाही ना सजाए बर, उही ए साल के अध्यक्ष बनही। का लुगरा लाए लगही? भइगे भाई, मैं नहीं बनों अध्यक्ष। अध्यक्ष भइगे भाई, मैं भी नहीं बनों अध्यक्ष। माँ जानही त अब्बड़ मारही मोला। का होगे रे? लुगरा के नाम सुन के सबके बोलती बंद होगे। अभी तो मैं बनहूँ, मैं बनहूँ कहत रहे हो ना। अबे ब्लैक शर्ट, ते बन जा रे अध्यक्ष। वो तो बनबेच करहूँ बे अध्यक्ष, ते बोल या मत बोल। सुनो रे, ए साल ए समिति के अध्यक्ष मैं हरंव अउ मोर बात सबला मानना हे। अउ अध्यक्ष बने के मोर पांच ठो शर्त हे, अगर तुमन मानहू तब बनहूँ मैं ह। का शर्त हे बे? पहला शर्त तो ये हरय कि सबला मिलजुल के काम करना हे। अउ दूसरा शर्त का हरय रे? अउ दूसरा शर्त ये हरय कि मैं ह सिर्फ काम बताहूँ, काम करव नहीं। वाह, ते नहीं करबे बे काम? मैं ह नहीं करव काम, मैं पहले ही बतात हूँ। हाँ ले चल, त तीसरा शर्त बोल का हरय? अउ तीसरा शर्त ये हरय कि मैं जो कुछ भी बोलहूँ ओला सबला मानना हे। मैं बोल दूं कि हाथी उड़थे, मतलब हाथी उड़थे, कोई सवाल जवाब करे के जरूरत नहीं हे। वाह, ऐसे थोड़ा ना होथे बे। ले त मैं नहीं बनों अध्यक्ष, जा तिही लाबे तोर दाई के लुगरा ला, तिही बन जा अध्यक्ष। हाँ ले ले ले, तिही बनबे रे भाई अध्यक्ष। चौथा शर्त बता दे। चौथा शर्त ये हरय कि भगवान में जो कुछ भी मिठाई लड्डू चढ़ही ओला सिर्फ मैं खाहूँ। वाह, त हमन काला खाबो बे? अबे तुमन कुछ भी खाओ, मोला तुहर मन से कोई मतलब नहीं हे। अउ पांचवा शर्त का हरय बे? पांचवा शर्त ये हरय कि जैसे हमन ह रात में पंडाल में सोबो ना, त पंखा के आगू में सोहूँ। वाह, ए का पता रे बे? ले त, तुही मन जुगाड़ कर लो लुगरा, मोला का हे। अबे सुन ना, सुन ना, तिही बनबे रे भाई अध्यक्ष। हाँ, आ गो ना बेटा लाइन में। अउ चलो रे, चंदा मांगे बर। बुकिंग करा बर जाना हे, त चलो आज चंदा मांगे बर। फुल माल वाल झड़ना हे ओती। मार तो रे, उतरा रे, साले माल झड़हूँ कहाथे। साले हमन चंदा मांगे बर जाथन कि माल झड़े बर जाथन बे? पिछले साल मार खा तभो समझ नहीं आत तोला। ले भाई चलो यार, जल्दी माल वाल नहीं झड़न, चंदा बस मांग के आबो। अब माल वाल के नाम लेबे ना बेटा, त तोर कनपट्टी लगाहूँ। चलो बे, चलो जल्दी चलो चंदा मांगे बर। सुनो रे सब, हर साल हमन चंदा मांगथन अउ हर साल हमन ला चंदा नहीं मिले। त ए साल कोई कुछ भी कहे, कितना भी गिड़गिड़ाए, हमन ला चंदा लेके ही जाना हे। समझ गए ना सब? हाँ बे, हाँ समझ गए। त बोला मोर साथ, हार नहीं मानन ऐसे हरन हमन बंदा, आज तो लेके जाबो गणेश के चंदा। हार नहीं मानन ऐसे हरन बंदा, आज तो लेके जाबो गणेश के चंदा। अब चलो इही घर से स्टार्ट करथन चंदा मांगे के। बोलो गणेश भगवान की जय। कोन हे, कोन हे वो गणेश चंदा? हमन अभी खाना खाथन, बाद में आहू। वाह, खाना खाथन? त खाना नहीं खाबो, भड़वा नहीं तो। हाँ, ले चल त जल्दी खा, तोर खाना खात ले रुके हन। तोला समझ नहीं आथे, जब खाना खाथन अबे ये दे, एकर घर जाबो अब। अइसे का, ले चलो। कोन हे? कोन हे वो? गणेश चंदा। कोन हरे रे? साले मन सुबह सुबह कुकुर मन कस चिल्लात हे। ए काय बे, खड़े में बेइज्जती होगे हमर। का होगे बे? काबर कुकुर मन कस चिल्लात हव? हमन कुकुर मन जइसे चिल्लात नइ हन गो, हमन चंदा मांगे बर आए हन, गणेश चंदा। दे गणेश चंदा दे, तहान हमन चल देबो। अच्छा, त तुमन गणेश चंदा मांगे बर आए हव, पहिले ले बताना चाहिए ना। कतना देना हे त गणेश चंदा? ए, ज्यादा नहीं हे, मात्र 101 रुपया दे दे। का? 101 रुपया? अतना ज्यादा? ये तो जानत हस, महंगाई के जमाना हे, हर चीज के रेट बढ़ गे, तेकर सेती गणेश चंदा भी बढ़ा दे हन। मोर पास मात्र 11 रुपया हे, लेना हे ते लो, असन आगे बढ़ो। वाह, 11 रुपया बस? वाह, कम से कम 51 रुपया तो दे दे। मोर पास मात्र 11 रुपया हे, लेना तो लो, असन आगे बढ़ो। एक काम कर, उही पैसा में तुरतुरे ले ले अउ तोर बेटा ल दे दे, हमन ला नइ चाहिए तोर से चंदा। साल में एक बार मांगथन हमन चंदा, फिर भी तुमन दे बर रूठव, नइ लगे तुमन चंदा, चलो रे। अबे रुको न रे, कम से कम 11 रुपया तो लेके जाओ। नइ लगे, नइ लगे, रहन दे। ये आजकल के लइका मन भी बहुत अलकरहा हे। चल छोड़, हटा, हमर तो 11 रुपया बच गे। देख वो दाई, मोर शादी ओ टुरा से होना चाहिए, मैं नइ जानंव। ते काबर नइ मानस ओ, जब तोर शादी ओ टुरा से नइ होय कहाथंव त तोर समझ नइ आते? मैं कुछु नइ जानंव, मोला बस लड़का चाहिए, बात खतम। अरे बेटी चंदा, ते समझत काबर नइ हस ओ? मैं कुछु नइ जानंव, मैं ओ टुरा से प्यार करथंव, शादी भी ओकरे साथ करहूं। आज ओ टुरा अपन दोस्त मन साथ मोला लेगे बर आत हे। हाँ, आन दे, महूं देखत हंव तोला कइसे लेके जाथे। अब काकर घर जाबो रे? अबे एकर घर जाबो अब। का? एकर घर? मैं नइ जांव भाई। अबे जिसू, सुन, ते जा रे। अबे अध्यक्ष ते हरस कि मैं? मैं हरंव। त ते जा ना बे, मैं काबर जाहूं? चल जा बे, ले बे, इहां छोड़ा, चल दूसरा घर। वाह, हार नइ मानन, अइसे हरन हमन बंदा, आज तो लेके जाबो गणेश के चंदा। चल जा बे। कोन हे? कोन हे वो? चंदा लेगे बर आए हन। ओ दे, मोर मयारू आगे लेगे बर। हाँ, देखत हंव महूं तोला कइसे लेके जाथे। का होगे टुरा, काबर आए हव मोर घर में? कुछु नहीं वो, हाल चाल पूछे बर आए रहेन, सब बने बने? हाँ, सब बने बने, तुमन बताओ काबर आए हव? काहीं नहीं होय वो, हमन मात्र चंदा लेगे बर आए हन। भड़वा नहीं तो तुमन मोर चंदा लेगे बर आए हव, रुका आज तो तुमन ला नइ छोड़ंव मैं। अबे भागो रे। रुका रुका, कहाँ भागत हव? अब रुक रुक रुक, पहली बात तो पूरा सुन। मैं काबर तुंहर मन के बात सुनहूं? ते हमला काबर मारे? तुंहर मन के अतना हिम्मत कि तुमन मोर बेटी चंदा लेगे बर आए हव? हमन तोर बेटी चंदा नहीं, गणेश चंदा मांगे बर आए रहेन। ते हमला मार दे। अई, तुमन गणेश चंदा लेगे बर आए रहेव का? हाँ, हमन गणेश चंदा लेगे बर आए रहेन। मोला लगिस कि मोर बेटी चंदा लेगे बर आए हव। अई, बोहरा होगे गा, माफ कर दे। अब आज के बाद चंदा मांगे बर नहीं जांव।